जय जोहार संगवारी हो, आज मैं अपन सेंटर से जल्दी आए हवं अउ मोला घर म बोले रहिसे कि खेत चल देबे, खेत देख के आ जाबे, काबर कि बाबूजी जो हवय, ओहा अभी बाहर गे हे आज। आज मैं खेत जाथंव संगवारी हो, त आप मन ला आज खेत के ब्लॉग मिलही। त चला वीडियो ला आगे बढ़े से पहली अभी जो आए हव ओमन ह लाइक कर दव, अउ जो चैनल म नवा अभी देखत हो ओमन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो हमन आज आप मन ला पूरा खेत के पूरा व्यू दिखाबो, अउ बहुत मजा आथे खेत म। आप मन मोर पहली वाले ब्लॉग ला तो देख के ही जानत हो कि खेत म हमन का का करथन अउ का का करथन। चला आगे बढ़थन। तो संगवारी हो, खेत जाए से पहली हमन ह कुछ बात आप मन ला बता देने चाहत हन कि अभी तो धूप तो बहुत ज़्यादा है, आप मन देख सकत हो ये दे। तो हमन ह धूप से बचे बर ए टोपी के उपयोग करत हवन, अउ खेत म खेत वाले जो जूता आथे काम करे के, वो जूता भी पहिनत हवन। ओकर बाद हमन चलत हन। खेत जाए से पहली ये सब चीज़ से ध्यान रखे लगथे, अउ वीडियो म आगे आप मन ला बतात हवन। तो संगवारी हो, ये जगह से हमन ह अपन जो दिखत होही, ये ह बगल म साइकिल, ओमा आए हवन। ओकर बाद ये जगह से हमन ला ये रद्दा म अभी थोड़ा बहुत छेका हो गए, काबर कि फसल बोआए हे, त गाय गरुआ के बचत से, त हमन ह ये जगह से पैदल जाए लगही। आप मन ला पूरा दिखात हवन ये जो प्रक्रिया हवय, देख सकत हो, ये हरा छेका, ये जगह ला इसे हमन आगे खोल के आगे बढ़े लगथे। बहुत जरूरी है संगवारी हो, काबर कि फसल सबके होथे, एक झन के नहीं होवय। ओकर वजह से हमन ह अपन जो रास्ता म आगे बढ़ गे हवन। अबे जो दिखत होही बगल म, ये अभी सिंचाई के लिए बनाए गे हवय नाली, नाली नहीं, नहर बोलथे एला। हमन ह तो वैसे फिलहाल 2-4 दिन हो गए मैं अभी खेत नहीं गया, काबर कि अभी बारिश होवत रहिसे, बारिश म खेत जाए म मजा नहीं आवे। बारिश जब छोड़थे ना, बारिश के बाद तब बहुत ज़्यादा मजा आथे संगवारी हो। त आप मन ल देखात हव, ये जो बगल के खेत मन के धान ह तो बोलथे कि पोटरियाए के नंबर लग गे हे, काबर कि ये ह महमाया धान हरे। संगवारी हो, हमन ला आगे बढ़त बढ़त जात हन त एक ठन अउ गेट मिलत हेवय, दिखा देथव मैं ह, ये हरे बनाए गे हेवय सब अपन अपन खेत ला बचाए बर। एमा एक झन के भलाई नहीं, सबके भलाई हवय संगवारी हो। तो ये जगह से ये गेट ला भी ये बंद करत हव, ओकर बाद हमन फिर से चलबो अपन सफर म। वैसे संगवारी, आप मन खेत जाथव कि नहीं जावव, कौन कौन जाथव, ओला कमेंट करके जरूर बताहू, काबर कि खेत ह भाई जाना चाही हमन ला, काबर कि खेती से हमन ला बहुत कुछ ही मिलथे। ये दे पूरा ये तरफ खेत हे। जात हव। संगवारी हो, देख सकत हो, ये जो नाली पार हवय, ओमा एला कांसी बोले जाथे। अउ जो अपन संगवारी हो, हमन ह थोड़ा सा बचे हवय हमर रास्ता, अउ ओकर बाद हमन ह अपन खेत में पहुँचने वाला हन। और भैया ह अपन मेड़ ला पाटत हवय, पानी मत भागय कहिके। कैसे भैया, निंदायत नहीं है का अभी? संगवारी हो, भैया खेत ह अभी कुछ ऐसे दिखत हवय, अभी निंदाय कोड़ात नहीं है, दवाई छींचे हवय अभी। काहे अभी गांव म बनिहार के रेट भी बहुत ज़्यादा बढ़। तो संगवारी हो, जौन भी छत्तीसगढ़िया भाई मन ह हमर वीडियो ला देखत हो, कमेंट करके जरूर बताओ कि आप मन कोती बनिहार के मजदूरी कतेक दर हवय, काबर कि हमर गांव म मजदूरी बर बहुत ज़्यादा ही भाव बढ़ गे हवय, काबर कि 200-200 रुपया बोलथे भाई एक आदमी ह। ये जगह से नाली के रास्ता खत्म हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, ऐसे तैसे हमन ह अपन खेत आ गे हवन। ये जो दिखत होही, ये वाले खेत, ये हरे हमर मतलब मोरे खेत समझ। अभी जो बाबू के नाम में है, वो ह मोर नाम में होही कुछ साल बाद। देख सकत हो, एक खेत निंदाए के बाद भी थोड़ा बहुत बन दिखत हेवय। ओकर बाद ए से निंदा गए, खातू वातू सब छिंचा गए हवय संगवारी हो। मेड़ म भी दवाई छींचे बस बर बच गए हवय, काबर कि वो कुछ काम से अभी बाहर हवय, ओकर वजह से खेत तो मुही ला आय ल पड़त संगवारी हो। इहाँ खेत म दो ठन काम रहिथे, खेत म आबे त सबसे पहली खेत के मुही ल देखे लगथे संगवारी हो। आप मन ल लेके चलत हव, आप मन मुही जानथव कि नहीं जानव, वो एक छत्तीसगढ़ी शब्द है, ओला जरूर बताहू कमेंट करके। हमन ह पहुँचने वाला हन अपन मुही के पास संगवारी हो। हमर जो मुही हवय ओला रोज के करा, काबर भाई रोज बिला कर देथे, आप मन ला देखात हव, पानी भागत रहिथे। बैक कैमरा करके आप मन ला देखावत हव। ये देख सकत हो संगवारी हो, ए हला कहिथे मुही, जो खेत के पानी भगाए बर बनाए रहिथे एक्स्ट्रा पानी ला। तो ए जगह से देख सकत हो आप मन ह, ए जगह से केकरा बिला कर दे हेवय, पानी जात हे। ए जगह से देख सकत हो बखूबी कि पानी कैसे जात हेवय। रोज आथव संगवारी हो, अभी आए रहे कुछ दिन पहली, 4-5 दिन पहली, तो ए जगह मैं हा मिट्टी ला डाल के गए हूँ, तो ओ जगह थोकन डबरा है, लेकिन ओ जगह नहीं फोरे, दूसरा जगह फोरे। से धान मन कैसे दिखा संगवारी हो, आप मन जरूर कमेंट करके बताहू। हलवा झलवा करथन संगवारी हो किसानी, आप मन कैसे करथो ते खेप जरूर बताहू। चलो अब हमन हा अपन सेकंड वाले खेत में आगे बढ़थन। खेत तो वैसे मेर गरीब आदमी हन, तबो थोड़ बहुत हवा है, जिए खाए पुरता खेत खार हा। चलो संगवारी, हमन हा आप मन ला उ खेत दिखात हवन। एक ठन खेत तो संगवारी हो वाले जो हवा, ए हा बहुत ज़्यादा धारी खेत हवा, थोड़ा सा पानी गिरे नहीं पावा, पानी के धार लग जथे हवा, ओकर सेती ओकर मुही ला तैसे बांधे नहीं, लेकिन देखे लगथे कि पानी रहना भी चाहिए। ऐसे पानी के टेंशन नहीं है। देख सकत हो संगवारी हो, ए मेर मोर दू ठन बोरी रहिस हे, वो कोन चोरा के लेगे माटी ला, भगवान जाने भाई कोन चोरा के लेग जथे, अतेक मन ला बोरी के कमी पड़ जाथे। देख सकत हो, ये पाइप बिछे हवय हमर, ये हा संगवारी हो, मैं हाल ही म अभीचे इही साल बोर खनवाए हवं, आप मन ला ओकरो भी वीडियो मिलही। तो संगवारी हो, देख सकत हो, धान भात बढ़िया दिखत हेवय। ये दे कुछ कहीं कमी दिखत होही तो आप मन कमेंट करके जरूर बता दो संगवारी हो। ये तरफ से देख सकत हो संगवारी हो, धारी खेत आप मन ला दिखावत हूँ कि ए हरा धारी होथे। देख सकत हो अभी अतना धार चलत हेवय। अबे जो नवा नवा धान कस दिखत होही, इमन ला पूरा उखाड़ दे रही संगवारी हो। तेला फिर से लगाए गिस हे, बहुत मुसीबत म लगिस हेवय धान ह। तो संगवारी हो, हमन ह चलत हन आगे। का बतान संगवारी हो, खेती किसानी के काम ह बहुत ही मुसीबत से करे ल पड़थे, मुश्किल रहिथे, हर झन ह नइ कर सके खेती किसानी के काम ला। बोलथे कर डरबो, ऐसे करबो, अब करबो, धमका करबो, कुछ नहीं होवय संगवारी हो। अउ हमन आगे हमन सेकंड थर्ड वाले खेत म आप मन ला भी देखावत हवन। वैसे काम तो मोर मुही देखे बस के रहिथे, अउ खातू वातू छींचना रहिथे, अउ छींच देथव, देखा सकत हव। तो बढ़िया अपन हवय पानी ह, तो एमे नइ भागत हे। ये जो अपन बोर हवय, ओला अभी थोकन बाद में दिखाबो। ऊपर से उतरबो अपन खेत, तब दिखाएंगे। नीला नीला मस्त आसमान हे, बादल हे। चलो, ये सब ला छोड़थन, हमन ह अपन वीडियो में कंटिन्यू रहिथन। संगवारी हो, ए तरफ दवाई छिंचा गे, देख सकत हो आप मन ह, बहुत ही रद्द बदे गई के में सफा चट वो आथे जो छींचे गे, ओला छींचे हेवय, देख सकत हो पूरा ए लरघिया गे हेवय। संगवारी हो, तो मेड़ के से साफ सफाई जरूरी रहिथे, ओला छींचना भी चाहिए, काबर कि कुछ भी ये दे देख सकत हो, मेर पद ज़्यादा हो गए हे, अइसने रहिथे, तो ओकर से पहली दवाई छींच लेना चाहिए सफा चट। अभी तो बोर ला चलत नहीं संगवारी हो, काबर कि अभी पानी ही खेत में, अभी हाल ही में पानी गिरे हे। देख सकत हो, मेड़ मन भी रद्द बदे थोकन, लेकिन नया आदमी ला एकर से फर्क पड़ही। मैं तो रोजाना आथव, तो मोला ओतेक ज़्यादा नहीं पता चले। देख सकत हो संगवारी हो, यही जो हमर खेत है, ये जगह से देख सकत हो संगवारी हो, जो ये तार दिखत होही, ये हा अभी हमन कनेक्शन ले हवन अपन बोर के लिए, ओकर वजह से अभी बिछे हवय खेत मेड़ म। अभी हाल ही म कुछ साल के बाद ये हा जब हमर ये हो जाही पक्की कनेक्शन, तब वो हा निकल जाही। तो वैसे अभीचे खनवान संगवारी हो, 2-3 महीना, 4 महीना होवत होही ज़्यादा से ज़्यादा, ओकर वजह से अभी अइसने रहिथे संगवारी हो। ये जगह से हमन हा आगे हवन, देख सकत हो, ये जगह से बहुत ज़्यादा धार चलत हे। काय काय उदिम करके संगवारी हो, पानी ल बचाए लगथे, देख सकत हो। पथरा पानी सब लगाए हवन, ये बोरी ल भर भर के लगाए लगथे संगवारी हो, तब जाके वो बाँचथे। किसानी के काम अइसने नोहय संगवारी हो, अच्छा अच्छा के पसीना छूट जथे। देख सकत हो, ये हरे धान। धान ह तइसे ये जगह के बढ़िया हे संगवारी हो, कुछ समस्या हेवय, दवाई छींचे लगही। ओला आप मन अगर दिखत होही तो जरूर कमेंट करके बताहू कि का दिखत हेवय। चलो हमन ह अपन वीडियो म आगे बढ़थन संगवारी हो। ये हरा हमर खेत, ओ जगह जो दिखत होही खचका टाइप, ओमे संगवारी हो ज़्यादा पानी धारी वाला खेत हे, तब भर गे रिसे, तब ओमे धान नइ रिसे, त ओला लगाइस हे, अउ तेकर वजह से वो खचका दिखत हे। तो संगवारी हो, देख सकत हो कि पानी के जो बिला हेवय, ए जगह देख सकत हो, ए जगह दांदर करते हेवय, एमेर गोइहा वोइहा रहिथे संगवारी हो। ए दे, ए जगह से आप मन देख सकत हो। एला बंद तो कर नहीं सकन, लेकिन अब हाल ही अब हो गए, तब थोड़ा समस्या दूर हो गए। यही समस्या बहुत ज़्यादा रहा कि पानी ला हमन ह एदे बांध के जावन, अउ जावन वैसे ही छोड़ दे संगवारी हो। खेत के यही एक ये रहिथे दिक्कत, जब तक खेत में 24 घंटा नहीं बैठ सकत संगवारी हो। एकर बाद हे से बोर के तो जरूरत नहीं, अभी चालू करे के जरूरत नहीं पानी, काबर कि आजे गिरे हवय। तो संगवारी हो, आप मन से विनती है कि आप मन जतका भी खेत के ब्लॉग देखत हो, आप मन ह कुछ कुछ खामियां कुछ कुछ होही भी, तो ओला कमेंट करके जरूर बताओ। एकर से हमन ला फीडबैक मिलथे, हमर सुधार ह बढ़थे। तेकर वजह से आप मन एक कमेंट कर दहू। अउ कैसे लगिस ए ब्लॉग हा, आप मन हा जरूर बताहू। हमन हा कोशिश करें छोटे मोटे, अब ब्लॉग में बहुत ही ज़्यादा ये हो जात हूँ। अब कंप्यूटर सीखे ल जात हूँ संगवारी हो, तो उहाँ जल्दी छुट्टी हो जाथे, तेकर वजह से मैं हा असकट लगथे दिन भर। तो चल खेत के भी घूम लेथव, ऐसे ही के खेतों भी आए हूँ। तो संगवारी हो, हमर वीडियो ह अच्छा लगे बुरा लगे, वीडियो ला लाइक जरूर करहू। मैं बंद करत हूँ।